सूरह सजद छु मक्की 30 आय करीमा। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अलिफ लाम मीम यम छु हरूफ मुक़त्तात इमन हुंद माने जाने पान खुदा। तंजीलुल किताबि ला रैब फीहि मिर रब्बिल आलमीन यमि किताबि हिंदिस यानी कुरान मजीद किस नाजिल सपदनस मज छुन कह शका यह छ नाजिल सपदान रब्बुल आलमीन सिन तरफ। अम यकूलून इफ्तरा क्या मुनकिर छा वनान कि छु पाने दिल ठहरोमुत हज़रत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। यह तिहुंद वनुन छु बिल्कुल गलत, यह छुन कांसि बनोमुत। बल हुवल हक़्क़ु मिर रब्बिका लितुन्ज़िर क़ौमम मा अताहुम मिन नज़ीरिम मिन क़ब्लिका लअल्लहुम यहतदून। बल्कि छै किताब पज़ पठ तुंदिस परवरदिगार सिंद तरफ नाजिल सपजमुस युत तुय अमि सۭtۍ बीम करियो परवरदिगार सिंद अजाब निश तिमन लूकन यमन कुन तोह ब्रोंठ कह पैगंबरा बीम करवुन आमुत छु जब तिम लूक राह रास्तस पेठ यन। अल्लाहुल्लज़ी खलक़स समावाति वल अर्द वमा बैनहुमा फी सित्तति अय्यामिन सुम्मा इस्तवा अलल अर्श। अल्लाह ताला गो सुई ज़ात पाक यमि आसमान तो ज़मीन बे तिम मखलूक़ात यम तिमन दोन मज बाग छ पैद कर 6 दोहन हिंदिस मुद्दतस अंदर। तोपत सपुत सु कायम तो जलव फरमा अर्शस पेठ युस तख्त सल्तनतस मुशाबह छु तमि तरीक युस तहंदिस शानस सजावार तो लायक छु। मालकुम मिन दूनिही मिन वलिय्यिन वला शफीइन अफला ततज़क्करून। सु छु तुथ बोड़ तो अजीम शान कि तहंदि रजा तो इजाजत वरै छुन तुंद कह मददगारा न कह सुफारिश करूना। अलबत् तहंदि इजाजत सब्दी शफात मगर नुसरत मददस मुतालिक आस न इजाजत। पस कौन छो तुह नसीहत रटान कि इतिस जात पाकस हेक्या शरीक आसित। युदब्बिरुल अम्र मिनस समाई इलल अर्दि सुम्मा यारुजु इलैहि फी यौमिन कान मिक़दारुहु अल्फ सनतिम मिम्मा तउद्दून। सुई खुदा छु तुथुई कि आसमान पेठ जमीनस तान यम कामि छे तिमन सारने हुंद तदबीर तो इंतजाम करवन छु सुई। तोपत इन सारी मामल तो सारे कामि तस ब्रोंठ कुन पेश करन तथ दोहस अंदर यमि दुक मकदार तुहंदि ग्रंज मूजूब 1000 वरी आसि यानी क़यामतुक दो। ज़ालिका आलिमुल ग़ैबि वश्शहादतिल अज़ीज़ुर रहीम। यह खुदा छु जानवन तो सोरुई यह खटित छु बे यह नोन छु सठा गल्ब वोल जबरदस्त सठा रहमत वोल। अल्लज़ी अहसन कुल्ल शैइन खलक़हु व बदा खल्क़ल इंसानि मिन तीन। यम परवरदिगारन सठा रुत कोर प्रत चीज़ा बे कोर तम इब्तिदा इंसान सज पैदाइश हुंद मेच निश। सुम्मा जाल नस्लहु मिन सुलालतिम मिन माइन महीन। तोपत कोरुन पैद तुहंद नस्ल तो औलाद पुश्त मज कड़ना आमति बेकदर ज़ईफ आब कतर निश। सुम्मा सव्वाहु व नफ़ख़ फ़ीहि मिर रूहिही व जअल लकुमुस समा वल अब्सार वल अफ़ीदता क़लीलन मा तशकुरून। तोपत कोरुन माजिंदिस शिकमस मज तुहंद बदन बराबर तोपत वातनौन तथ मज फोक दित पनुन रूह बे करिन पैद तुहंद कान बोजन खतर बे अछ वुचन खतर बे दिल जान खतर। यम सारी चीज यमो सۭtۍ तहंज कमाल कुदरत साबित सपदान छे ऐश मंगान तहंज शुक्र गुजारी करनस मगर सठा कम छो तुह तहंज शुक्र गुजारी करान। वक़ालू वइज़ा दललना फिल अर्दि अइन्ना लफ़ी खल्क़िन जदीद। क़यामतिक मुनकिर छ वनान क्या येले अस मेज सۭtۍ मेज गछो क्या अच्छा नौ पैद सपदुन। बल हुम बिलिक़ाइ रब्बिहिम काफ़िरून। यम छिन मरन पत बे जिंद सपदन सी योत अजायब जानान बल्कि यम पन्निस खुदायस सۭtۍ मुलाकात करनस तो तस ब्रोंठ कुन हाजिर सपदनस ते मुनकिर। कुल यतवफ़्फ़ाकुम मलकुल मौतिल्लज़ी वुक्किल बिकुम सुम्मा इला रब्बिकुम तुरजऊन। तुई फरमायु कि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तोह छुन मादूम सपदुन बल्कि कड़ि तुहंदन रूहन मलकुल मौत युस खुदाय सिंद तरफ मुकर्रर करना आमुत छु तुहंद रूह कड़न खतर। तोपत यू तुह वातनावन पन्निस परवरदिगारस निश सु दीव अमलन हिंज मजूर रचन हिंज रचई यछन हिंज यछी। वलौ तरा इज़िल मुजरिमून नाकिसू रूसिहिम इंद रब्बिहिम
हरगह तुई वुछूक यम नाफरमान कित पट आसन क़यामतुक दोह कल बोन कुन त्रवित पन्निस खुदायस ब्रोंठ कन्य सख्त शर्मंदगी अंदर तुई वुछू तिहुंद अजीब हाला वनान आसन रब्बना अबसरना व समिअना फरजना नामल सालिहन इन्ना मूकिनून ऐ सानि परवरदिगार अस वुछ ति यथ अस इनकार करान बे बूज अस ति सोरुई यथ न अस कन थावान सानि अस त कन आय मुचरावन मालूम सपुद कि कैसा पैगंबर फरमावान तो सोरुई ओस पोज पस सोजक न अस बे दुनियास कुन अस करहो वन तत रच अमल बेशक अस वन पूर यकीन करवन मगर यह तिहुंद वन आस तत बिल्कुल बेकार लवशीना लातैना कुल्ल नफ्सिन हुदाहा हरगा मंजूर आसे अस करहो प्रत शख्सस हिदायत दुनिया अंदर ईमानस रचन अमलन कुन वलाकिन हक्कल कौल मिन्नी लअमलान्न जहन्नम मिनल जन्नति वन्नास अजमाइन मगर मेन कथ अजली तो तकदीरी यस में अजलक दोह वारियो हिकमतो मूजूब मुहक्कक सपजमुज कि जरूर बरन तो पुर करन बह जहन्नम जिन्नो तो इंसानो सत यम काफिर आसन इकवट वैल तिहुंद दुनियास कुन गछुन नामुमकिन छु लिहाजा यी तिमन वन फजूकू बिमा नसीतुम लिका यौमिकुम हाजा इन्ना नसीनाकुम वजूकू अजाबल खुल्द बिमा कुंतुम तामलून वन सही तुह यमुक मज कि तुह ٲسِو ना पनुन यथ दोहस मज समखुन तुह ओसु ना पनुन यथ दोहस मज समखुन मशरोमुत अस ति मशरैव तुह क्याज रहमत निश करिव अस तुह महरूम वन सहिव हमेशगी हुंद अजाब क्याज तुह ٲسِو ना तिथै कामि करान इन्नमा युमिनु बिआयातिना अल्लज़ीना इज़ा ज़ुक्किरू बिहा खर्रू सुज्जदन वसब्बहू बिहम्दि रब्बिहिम वहुम ला यस्तकबिरून ईमान अनन सानियन आयातन मगर तिमै लूख तिमन येल तिम आयात छतस पावन यिवान वाजु नसीहत करने यिवान मुतासर सपदि छ तिम सजदस मज पेथ पन्निस खुदाय सुंद बपकी बहमदु सना याद करान बे छिन तिम ईमान अन निश कुन किस्म तकब्बुर तो गुरूर करान इत पट काफिर छ तकब्बुर करान यह गो तिहंद एतिकादुक हाल अम पत बयान तिहंदन अमालन हुंद ततजाफा जुनूबुहुम अनिल मदाजे यदऊन रब्बहुम खौफन व तमान व मिम्मा रज़क़नाहुम युनफिकून ईमान अनन सानियन आयातन मगर तिमै लूख इंज लर वथरन्यो निश खौफतन नमाज तो तहज्जुद नमाज पढ़ने खतर दूर छासान तमे अलाव मंगान तिम पन्निस परवरदिगारस आलव दीदी अजाब कि खौफ तो सवाब उम्मीदवारी सान बे तिम तम माल मज युस असी अता कोरमुत छु खर्च करान खुदाय सि वत अंदर फला तालमु नफ्सुम मा उख्फिय लहुम मिन कुर्रति आयुनिन जज़ाम बिमा कानू यामलून पस छन कंस अकिस खबर तिमन चीजन हिंज यम खटित थावना आमत तहंद खतर गैब किस खजानस अंदर यमो चीजों सत तिहंज अश शहलन तिमै चीज आसन रुच मजूर तिहंद खतर तिमन रचन अमलन हिंज यम तिम करान दुनियास अंदर अफमन कान मुमिनन कमन कान फासिकन ला यस्तवून क्या युस शख्स बाईमान आसि सह बराबर तस शख्सस युस नाफरमान तो काफिर आसि न हरगिज छन यम बराबर अम्मल्लज़ीन आमनु वामिलुस सालिहाति फलहुम जन्नातुल मावा नुज़ुलम बिमा कानू यामलून पस गई तिम लूख यमो ईमान ओन बे करख रच अमल तिंदी खतर रोजनक बाग बतौर पेशकशी इत पट मेहमान अजीजन नफीस नफीस चीज बकमाल एहतराम पेश करने यिवान तिथ पट न इत पट साइल तो मोहताजस बेकदरी तो बेवकती सान दिन यिवान छु तिमन अमलन बदल यम तिम करान दुनिया अंदर वअम्मल्लज़ीन फसकू फमअवाहुमुन्नार कुल्लमा अरादू अन यखरुजू मिन्हा उईदू फीहा वही मौलूक नाफरमानी तो कुफुर कोर तिहंद रोजन जाय छ नारी जहन्नम तथ अंदर वतित ये तिम तम मज नेरनु ख्याल आसन करान बे आसन तथ मज वापस वातनावन यिवान
वक़ील लहुम ज़ूक़ू अज़ाबन नारिल लज़ी कुन्तुम बिही तुकज़्ज़िबून वन्ना छक यिवान ژٕ हِیو मज़ٕ तमि नारि जहन्नमुक यत्ھ तुई इनकार ٲسِو करان वलनुज़ीक़न्नहुम मिनल अज़ाबिल अदना दूनल अज़ाबिल अकबरि लअल्लहुम यरजिऊन बेयि ژٕہناووکھ أسۍ تِم بٔنمہِ درجُک عذاب دُنیاہس انٛدر قیامت کہِ بڑِ عذابہٕ برونٛٹھ دِو تِم پایس پٮ۪ٹھ کُفرٕ تہٕ شرکہٕ نِش پوٚت پھیران یِتھٮ۪ن لوٗکن ہُنٛد عذابس گرفتار سپدُن چھُنہٕ عجٲیب کتھا کینٛہہ تِکیازِ ومن أظلم ممن ذُكِّرَ بآيات ربه ثم أعرض عنها إنا من المجرمين منتقمون کو اکھا چھُ یہِ ظٲلِم تس شخص سٕنٛدِ کھۄتہٕ یس واضح نصیحت آیہِ کرنہٕ پننِس پروردگار سٕنٛدیو آیاتو سۭتۍ توپتہٕ پھیُر تٔمۍ بُتھ تِمو آیاتو نِشہِ لہذا کیاہ شُبہٕ چھُ تٕہنٛدِس مستحق عذاب آسنس انٛدر ضروٗر ہٮ۪مو أسۍ تِمن نافرمانن انتقام تُہۍ روٗزِو مطمعین یا رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم وَلَقَدْ آتَيْنَا مُوسَى الْكِتَابَ فَلَا تَكُنْ فِي مِرْيَةٍ مِّن لِقَائِهِ وَجَعَلْنَاهُ هُدًى لِبَنِي إِسرائيل بے شک اَسہِ کٔر عطا تُہنٛدی پٲٹھۍ موسیٰ علیہ السلامس کِتاب تورات ییٚمہِ کِس اِشاعتس انٛدر تِمن تکلیٖف برداشت کرُن پیوٚو یِتھے پٲٹھۍ کٔر اَسہِ تۄہہِ تہِ کِتاب عطا امہِ کِس اِشاعتس انٛدر پیٚیہِ تۄہہِ تہِ تکلیٖف برداشت کرُن پس مہٕ روٗزِو تُہۍ شکس تہٕ تردُدس انٛدر امہِ کِتابہِ ہِنٛدِس عطا سپدنس انٛدر اتھ منٛز چھُنہٕ کانٛہہ شک تہٕ شُبہ یا مہٕ کٔرِو تردُد موسیٰ علیہ السلامس سۭتۍ درشبِ معراج مُلاقات کرنس انٛدر تۄہہِ کوٚروٕ حقیٖقت پٲٹھۍ تِمن سۭتۍ مُلاقات سۄ کانٛہہ نظر بندی یا خیٲلی مُلاقات اوس نہٕ بیٚیہِ کٔر اَسہِ سۄ کِتاب یعنی تورات بنی اسرائیلن ہٕنٛدِ خٲطرٕ سببِ ہدایت یِتھے پٲٹھۍ سپزِ تُہنٛزِ کِتابہِ سۭتۍ تہِ واریاہن لوٗکن ہدایت تُہۍ روٗزِو خۄش وَجَعَلْنَا مِنْهُمْ أَئِمَّةً يَهْدُونَ بِأَمْرِنَا لَمَّا صَبَرُوا وَكَانُوا بِآيَاتِنَا يُوقِنُونَ بیٚیہِ کٔرۍ اَسہِ بنی اسرائیلو أنٛدرٕ واریاہ پیشوا یِم وتھ ہاوان ٲسۍ لوٗکن سانہِ حُکمہٕ موٗجوٗب ییٚلہِ تِمو صبر کوٚر مُنکِریٖنن ہٕنٛدٮ۪ن تکلیٖفن پٮ۪ٹھ بیٚیہِ ٲسۍ تِم سانٮ۪ن آیاتن پٮ۪ٹھ یقیٖن کران امہِ سۭتۍ چھُ تسلی با ایٖمانن کہِ ییٚلہِ تِم تہِ اِشاعتِ قرآنس پٮ۪ٹھ صبر کرن تِم تہِ کروکھ أسۍ دُنہِکۍ اِمام تہٕ پیشوا یہِ گوٚو دُنہِکہِ اعتبارٕ تسلی اِنَّ رَبَّكَ هُوَ يَفْصِلُ بَيْنَهُمْ يَوْمَ الْقِيَامَةِ فِيمَا كَانُوا فِيهِ يَخْتَلِفُونَ بے شک تُہُنٛد پروردگارٕے کرِ فٲصلہٕ بنی اسرائیلن منٛز قیامتُک دۄہ تِمن سارنٕے کتھن انٛدر یِمن منٛز تِم اختلاف کران ٲسۍ سُہ فٲصلہٕ گوٚو یِہوے کہِ با ایٖمانن واتناوِ جنتس انٛدر کٲفرن واتناوِ جہنمس انٛدر اولم یہدِ لہم کما اہلکنا من قبلہم من القرون یمشون فی مساکنہم ان فی ذالک لآیات افلا یسمعون کیا تُہنٛدٮ۪ن دُشمنن یعنی مکٮ۪ن کٲفرن کرِ نہ رہنمٲیی یہِ کتھ کہِ کۭتیاہ لوٗکھ کٔرۍ اَسہِ تِمن برونٛٹھ ہلاک کُفر انکار سببہٕ اِہنٛدٮ۪و مکانو تہٕ شہرو مٔنٛزۍ تِم آز تہِ شہرِ شام کِس سفرس انٛدر یِوان گژھان چھِ تِمو جایو مٔنٛزۍ گُزران چھِ پٔزۍ پٲٹھۍ اتھ منٛز چھِ صاف صاف نِشانہٕ ییٚمہِ کتھِ ہِنٛدۍ کہِ اللہ تعالیٰ چھُ کُفرس تہٕ کٲفرن شرکس تہٕ مُشرکن پٮ۪ٹھ بیزار افلا یسمعون کیا تِم چھِنا تِمن تباہ و برباد گٲمتٮ۪ن لوٗکن ہُنٛد حال بوزان وۄنۍ یِمن شُبہ چھُ قیامتس تہٕ مرنہٕ پتہٕ بیٚیہِ زِندٕ سپدنس مُتعلق اولم یرو انا نسوق الماء الى الارض الجرز فنخرج به زرعا تاكل منه انعامهم وانفسهم افلا يبصرون کیا تِم چھِنا وٕچھان کہِ أسۍ چھِ خۄشِک زٔمیٖنس کُن آب واتناوان دٔریاہن ہُنٛد یا بارانُک تمہِ پتہٕ چھِ أسۍ تمہِ سۭتۍ سُہ زِراعت کھاران ییٚمہِ منٛز تُہنٛدٮ۪و چارپاو بیٚیہِ تِم ییٚمہِ منٛز تُہنٛدۍ چارپا بیٚیہِ تِم پانہٕ تہِ کھٮ۪وان چھِ کیا تِم لوٗکھ چھِنا اتھ سٲنِس کمالہِ قۄدرتس کُن روزمرٕ وٕچھان یِتھے پٲٹھۍ کیٛاہ کروکھ أسۍ مۄردٕ بیٚیہِ زِندٕ توپتہٕ کڑوکھ زٔمیٖنہٕ منٛزٕ وَیقوٗلوٗنَ مَتَىٰ هَٰذَا الْفَتْحُ اِن كُنتُم صَادِقِیٖن تِم کٲفِر چھِ ونان کر آسہِ ییٚمہِ فٲصلُک دۄہ ہرگاہ تُہۍ پوٚز ونوٕنۍ چھِوٕ قُل یوم الفتح لا ينفع الذین کفروا ایٖمانُہم ولا هم ينظرون تُہۍ فرمٲیوٗکھ یا رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم فٲصلہٕ کہِ دۄہ دِی نہٕ
कह नफा तो फायदे तिमन काफिरन पस करन तिहंज बेयी न तिमन तम दो कुन किस्म मोहलत दिन फारिद अनहुम वंतजिर इन्नहुम मुंतजिरून पस फिरिव तुह रोय मुबारक पनुन तिमन निश या रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यमन कथन तिहंजन हुद मु करिव तुह कह ख्याला बल्कि करिव तुह खुदाय संद हुक्मुक तो फैसलुक तिहंद हक इंतजार बेशक तिम ति तुहद तकलीफ जर्रुक इंतजार करान।